जिंदाबाद हो भैया। भैया रउआ लोग के आज के वीडियो में बतावे जात बानी हम कि पवन सिंह पावर स्टार आखिर कितना पढ़ल हुआ। तो भैया पवन सिंह का पढ़ाई बता देला कि एगो कागज का टुकड़ा, एगो मार्कशीट का टुकड़ा करियर डिसाइड ना कर सकेला कि आदमी कहाँ तक जाई। जी भैया, जो पवन सिंह पावर स्टार हुआ वो एचएनके पब्लिक स्कूल से आरा से खाली 12वीं पास हुआ भैया। जी हाँ भैया, रिपोर्ट के अनुसार मानल जाए तो खाली 12वीं पास हुआ। तो ओकरा बाद वो सिंगिंग करे लगना। लेकिन भैया अगर उनके अवार्ड के बात करेंगे तो इंटरनेशनल बेस्ट म्यूजिक सिंगर का अवार्ड भी मिल चुकल बा। और कितना नाम बाटे भोजपुरी समाज में उनका तो सबे जानेला। लेकिन पढ़ाई के बात करेंगे भैया तो खाली 12वीं पास हुआ आरा से। जी हाँ भैया, और भैया खाली पढ़ाई से ना होला, टैलेंट से होला। तो भैया पवन सिंह साबित कर ले अगर आपके अंदर टैलेंट है तो आपको डिग्रियों के मोहताज नहीं है आप। जी भैया, तो डिग्री को जरूरत नहीं है केहू के। अगर केहू के अंदर टैलेंट बाता वो आगे बढ़ सकले। पवन सिंह पावर स्टार साबित कर दिले हुआ। तो भैया रवा लोग बताएंगे कि आप लोग क्या लगता रहे कि पवन सिंह पावर स्टार में कितना पढ़ लोग हैं। रवा लोग देखत बा दिलदार सब, हम बानी रवा दोस्त संजय। और चैनल के सब्सक्राइब कर लेंगे ऐसे ही जानकारी वाला वीडियो खातिर। तब तक खातिर भोजपुरिया समाज जिंदाबाद हो भैया।